का केरे छो, वेळेक हाक मारो छो, का केरो छु म? अंगात आली ताप तर देव माझा बाप, अंगातली गेली ताप तर देवाच्या बापाचा मी बाप. जना हमार ऊपर काहीतरी संकट आवच, जना हमार ऊपर काहीतरी वेळ आवच, जना हम सेवा भायान हाकाराचा, सेवा भायान हाकाराचा. आणि मग वेळ चलेगी, संकट चलेगो, तो पच बडे बडे बाता, बडे बडे बाता. असे खरे नकली भक्ती जमेवाळ छेनी, जमेवाळ. भाया भाया केरे छो. मीठे नाक बोलो छो, बुरे कर्म करो छो, विकारेती भरे छो, देव देव करे छो। आपणे माई प्रेम आणि नम्रता चाय, जना देवेर भक्ती वच, देवेर भक्ती। आणि हम एवढी मीठे नाक बोलू करिया आणि कर्म वाईट करू करिया, तो जमेवाळो छेनी, जमेवाळो। संत महात्मा के, मुंडेम हरी न पेटेम छरी, पेटेर माई। जमेवाळो छेनी, जमेवाळो। सत्य वात भूलो छो। भजनेरे बद्दल हमारे नामदेव पवार मुकादम ग्रुप लीडर येने सामती 51 रुपया आवच, धन्यवाद, धन्यवाद। कैलासवासी गणपत मुकन पवार येनूर मोठे भेनोई सामुती अर्जुन लिंबा राठोड सालखोडी येने सामती 101 रुपया आवच, धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। भाया भाया केरे छो। दुश्मनेन भुलोचो, मनेलार वागोचो, भायान दोष देरेचो। तम काही कर्म करू करिया, काही वाईट कर्म करू करिया, वोरो जर फळ वाईट मळिया, तो तम सेवालालेन दोष देवाळ छो। अशे तरेर हम सेवा भायान मानाचा, पण सेवा भायार वचन मानानी, वचन। काय केरोचो? एक जागे भगवान एक माटीन प्रसन्न वेगो। आणि माटीन प्रसन्न वेर बादने भगवान वोन पारस देनाको, देख लागो तार गरिबी छ, दारिद्री छ। ई पारस लेजो आणि तार घरेर माई जतरा लोकांड छ, वो लोकांडेर सोनो करल, सोनो। पण देख लागो, ई पारस तोन देरोच, पण येन 15 दनेर मुदत छ केलागो। ये 15 दनेर माई तन काही सोनो करलेर छ सोनो करल, 15 दनेर नंतर मारो पारस मार मन होटो देणो लागे, देणो लागे। काय बी भगवानेरो माटी करार ठरगो, माटी पारस लेलदो घर हातेर माई, घर होटो आवगो, होटो। आणि होटो आयर बादने माटी विचार किदो। अब केलागो आपणे कन 15 दन छ आणि एक 15 दन केलागो निस्ता लोकांडच गोळा करू केलागो आणि एक दाडा से सोनो करलू, सोनो। माटी लागो लोकांड गोळा करेन, गोळा करे। अब लोकांड गोळा करतू करतू पण 15 दन कनाको निकळन चलेगे, माटीन मालम छेनी, मालम। आणि भगवान आन हुबरगो, मार मार पारस मारन होटो देला केलागो, तारो मारो करार संपगो। जन माटी देवेन केलगो। भगवान केलागो जे वाते सारू म पारस लाय केलागो, ऊ काम तो मार लारज रेगो, लारज। म्हणजे वात हमेन कळी कोनी, आवडा भलो आयुष्य हमेन भगवान दिनो। ये आयुष्य काहीतरी सोनो करलं रे, सोनो करलं। पण वेळ हनु वेळ एवढी ओवढी गमा दिने, गमा। आणि येमान हुबरगो, येमान। हुबरगो। शेवटेर घडी कोई बचाय नी, कोई बचाय। भाया भाया केरे तो। नम्रतान छोडोचो, गर्वेती वागोचो, वेळ गमारेचो, पच पस्तारेचो। ये नम्रताती, नानक्यापणेती मनक्यार उद्धार वेजावच, उद्धार वेजावच। हम दिटे गर्व अभिमानेती राजा रावणे सरीक चलेगे। ओरे कन कतरा पिसा अतला, सारी लंका सोनेर। पण वोन सुद्धा जाणू लागो गर्व अभिमानेती। अभिमाने। हमार कन जरा जरा छेनी, हम रावणेती पर अभिमान गर्वे मरेचा, गर्वेर माई। ओरे करता ये मरे भैया विषय माई नम्रता, नानक्यापणेती वाग जाणो, नानक्यापणेती वाग। म्हणून जन्म सुंदर याचे काम कर दो। गमा जाय रे वेळ पच मत रोजो। म्हणून जन्म सुंदर याचे काम कर दो। म्हणून जन्म सुंदराचे काम करजो, गमा जाय वेळ पच मत रोजो, मत। ई सोने सारखी वेळ मळीच, ई पुन्हा मळीय कोनी, येर गॅरंटी छेनी, गॅरंटी। अनमोल जन्म मळो विचार करजो। अभिमान गर्वेती मत वागजो। अभिमान गर्वेती मत वागजो, वेळे पुरता गणित मत करजो। कारण हमा वेळे पुरता गणित करेचा। तर याचे काम करजो। याचे काम करजो। शरीर संपत्ती जतन करजो। अधीन मत जावजो। धिंगाणो करजो। जन्मा सुंदर याचे काम करजो। शरीर संपत्ती जतन करजो, व्यसनेर अधीन मत जावजो। साधु संत ये वाते केगे, सेवा भाया सुद्धा को, दारू मत पिवजो, दारू मत पिवजो। पण आज ये शरीर पायी घरेर घर बर्बाद वेरे छ, बर्बाद। आज संसारेर धिंगाणा वेगो, संसारेर नासोडी दारूर पायी वेरो छ, दारूर पायी। कारण कबीरदास एक जागेर ऊपर क्यो, दारू गांजा मत पिया रो, अकल गुम हो जाती है। पल्लू का पैसा खर्च के मुंह में मक्खियां आती है, मुंह में मक्खियां आती है। पदरेर पिसा खरचताणी जीवेर वेला, जीवेर। ओरे करता ये मळे हुए आयुष्येर माई व्यसनेती छेटी रिजो, छेटी। कारण याडी बाप हमेन भाग्यती मळच। वो याडी बापेर पेट हम जन्म लिदे। वो याडी बाप हम धन दौलत पिसा आदला से कमा लिया, पिसा आदलाती से हमेन खरेदी करतो आय, पण याडी बाप खरेदी करतो आयेनी, खरेदी करतो आयेनी। याडी बाप भागेती मळच। आज हम देखरे छा, याडी बापेर दशा देखे जायनी, चार चार पाच पाच बेटबेटा रेन याडी बाप नाळी खारे छ, नाळी। चांदी मळच, सोनो मळच, हिरा मळच, मोती मळच। पण आज ई बाप चलेगो, बाप वन, बापेरो प्रेम वन मळेवाळो छेनी, वर बेटान मळेवाळो छेनी, मळेवाळो। याडी बाप भागेती मळच, भागेती। कोडी कोडी कष्ट किदे। कोडी कोडी कष्ट किदे, बेटार वास, बेटीर वास करताणी उनरो ऋण, उनरो उपकार, आपणे डिले परेर कातडो काढताणी चेपल जरी सिडाय, तरी उनरो ऋण फिटेवाळो छेनी, फिटेवाळो। करताणी सेवा ते पिसाती हमेन मळ जाय, पण बाप याडी मळेनी। बाप याडी एक वेळा चलेगे, याडी चलेगी तो प्रेमेर सागर आड जावच, बाप चलेगो तो दयारो सागर आड जावच। अशे तरेर बाप याडी पुन्हा मळेनी, पुन्हा मळे। लाखो कमाया। आखेती, आज घर सुनो छ बापेती। ई घर आंगणो से सुनो छ। घरेर शान म्हणजे बाप छ, घरेर शान म्हणजे बाप। वो बापेर माया केनी दकाळेनी, आडमोरी जान रोलिये पण आसू केनी दकाळेनी, आसू केनी दकाळेनी। वो याडी मायारो सागर छो। वो बाप दयारो आगर छा। वो याडी मायारो सागर छो। वो याडी मायारो सागर छो। वो याडी मायारो सागर छो। याडी मायारो सागर छ, बाप दयारो आगर छ, दयारो आगर। वो बापेर छातीरे माई माया अनिवार्य छ, माया अनिवार्य छ। वो उपरेती तमेन दाटिय, गाळी दिय, कसे करता? तमारे हिते करता। आपुल्या जो हिता असे जो जागता, धन्य माता पिता तयाचिया। याडी बापेर माया वतरीच रच की आपणे बेटार आचो वेणो करता है। अहोरात्र कष्ट करच बेट बेटा सारू, बेट बेटा सारू। छाती माई माया अनिवार, कोनी दकाळो आसूरी धार। बाल बेटा सारू मार मारतो। ओ याडी मायारो सागर छो। छाती माई माया अनिवार, कोनी दकाळो आसुरी धार, बालबच्चा सारू मरमर छ, रात दन कष्ट की मार बालबच्चा सारू, मार बालबच्चार आचो वेणो, आचो। ओरे करता मरमर छ, ओरे करता। बाई आणि भिया एक सुंदर घडी मळी छ, सुंदर घडी। बाई भिया कसे करता संसारेर जोड, शिव आणि पार्वती, शिव आणि पार्वती। बाई भिया लागा मोनेरो मळो झाला रे राम। ये जिंदगी मा। ये बाई भिया लागा मोनेरो मळो झाला रे राम। बाई भिया लाख मोलेरो मळो धन रे राम, ये जिंदगी मा कहा केरेच आपण। बाई आणि भिया म्हणजे जसो काही गाडीरी दी चाक रच आणि वो दी चाके माईती एक चाक जर तुटगी तो एक चाक चालेनी, एक चाक चाले। अशे प्रकारे बाई आणि भियारो ई संसारेर जोड छ। भिया चलेगो तो बाईर काही चालेनी, बाई चलेगो तो भियार काही चालेनी। अशे तरे बाई भिया लागा मोलेरो। शिवशक्ती जीवन जगेर साधे युक्ती। काई काई बाई भिया अबई छ, शिव आणि शक्तीर नाही, शिव आणि शक्तीरे महादेव पार्वतार जोड, महादेव पार्वतार जोड। दोई जणार माई विचार, दोई जणार माई विचार। दोई जणार मुखे माई भगवानेरो नाम, भगवानेरो नाम। बाल बच्चा संस्कारी जन्मच, संस्कारी जन्म। साधु संत के, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी। बीज जर शुद्ध रे तो ओनूर पेट संस्कारी बालबच्चा जन्मेन आवच, जन्मेन आवच। अन काई काई बाई भिया हम, बाईरो मेळ छेनी, भियारो मेळ छेनी, बालबच्चा किम जारे, काई ताळमेळ छेनी, ताळमेळ। कारण घरे माई भगवानेर नाम छेनी, आची वात छेनी। परभाती परभाती हम देखाचा।